प्रयाग क्वीन। संगवारी हो, आज संडे शाम के बेरा हे अउ मैं जात हँव अभी कोनो ला लाए बर। कोन आवत हे आप मन ला, रुको वीडियो में बतात हँव थोकिन देर में ही, थोकिन देर में रुक जाओ, बतात हँव। वही दे आगे तइसे लागत हे अउ आई जी, वही दे आगे संगवारी हो, दिखात हँव, ठीक हे, कोन हरे तेला। ए ये दे। अरे कुछ सोचत सोचत आ तो तोला ध्यान नहीं देत। काबर ध्यान नहीं देत रहे? राम राम जोहार संगवारी हो, वर्षा दीदी आए रहिस हवे, त वर्षा दीदी बर मैं गे रहेंव नीचे ओला लाए बर, अउ अभी ना हमन बनाबो कॉफ़ी वर्षा दीदी बर, तो चलो बनाथन। तो वर्षा दीदी आए संगवारी हो, अभी मैं बनात हँव ओकर लिए कॉफ़ी, तो चलो बनाथन। ये तो तक ऐसे लगथे कि मोला कोई खींचत हे सट से ऐसे। तो चलो बिस्किट, बिस्किट 8:20, चलो बनाथन। बिस्किट खाबे कि डबल रोटी खाबे? फिलहाल पानी ला। आई। नहीं पियो। काबर? ओ दे बाटल में पी ले। संगवारी हो, अभी हमन जाथन मूवी। चलो। संगवारी, पेट्रोल पंप, पहली अपन खाए से पहली पेट्रोल, मतलब स्कूटी ल खवाए लागही। चलो संगवारी, वर्षा दीदी आए त हमन ला घुमाए लेगे बर आए। पहली हमन एकर घर जात हे, हमन ला घुमाए, नहीं? मैं एकर घर आत हे, मोला घुमाए। ता समय समय की बात है। चलो। चलो। संगवारी, मैं यस, ये कहाँ गया? वो गंवा गे रहिस। संगवारी अउ दीदी आए हैं। चलो, झरना होत फुहार, पहली गार्डन में फुहारा देखे बर जान। एक समय में एकदम अनोखा रहिस हे, है ना? हाँ। हमन सीढ़ी ल नहीं चढ़न, हमन एहम चढ़बो। ए, मैं जल्दी चढ़ गेन कार की, है ना? ए, जल्दी चढ़ गेन। संगवारी, जल्दी आप मन ला श्री राम प्रभु जी के दर्शन करात हँव। संगवारी, प्रभु श्री राम। तो संगवारी, दर्शन हो चुके। अब हमन सोचे हन कि इंचे खाना खाबो। राम मंदिर में बहुत सुंदर खाना मिलथे भोजनालय में इहाँ। तो चलो खाथन। मोर चेहरा गुलाबी नहीं हो गए हे, लाइट के सेती दिखत हे। हमन के किस्मत ए जगह खराब रहिस हे संगवारी, हमन थोकिन देरी का हो गे, अउ भगवान के प्रसाद हमन ला नहीं मिल पाइस हे, तो हमन फिर खाना खाए बर आ गेन दूसर जगह। अउ इहाँ के सजावट एकदम सुंदर हो रहिस हे। तो चलो संगवारी, अभी हमन खाना खाथन, तहन मूवी जाबो। बाद हमन जाबो मूवी, लेकिन मूवी से पहले हमन आए हन खाए बर, भात खाए बर। 9:42 ना, पिक्चर कितना बेरा के हे? 10:15, 10:15। कौन सा मूवी जाबो? छावा। और कुछ छावा। और कुछ है ही नहीं तो कहाँ जाए? संगवारी, दरवाजा अपने अपन मालक है। कौन है, कौन है वहाँ? ए, मोती महल के वीडियो चलत हे। अरे, हमर खाना आ चुके हे। चावल खाए, लेकिन थाली वाला ऑप्शन ना ठीक रथे, जितना हो सके रोटी मंगाते रहो, खाते रहो। अनलिमिटेड दिही त फेर इहाँ लाइन लग जाही। खाली त थोकिन नहीं, अब्बड़ देर वेट करे के बाद हमन के खाना आ गे रहिस हे संगवारी हो। अउ ओतना भूख लागत रहिस हे कि समय ह अब्बड़ बेर कस लागत रहिस हे। हालांकि खाना जल्दी आ गे, लेकिन ऐसे लागिस हे कि अब्बड़ बेर में से। तो जल्दी से खाना पीना खा के हमन गे हवन मूवी देखे बर। तो चलो संगवारी हो, जल्दी जल्दी खाथन, फिर जाथन। वाह, दाल मखनी वाला दाल है ये तो, नॉर्मल दाल नहीं है। अपन धन्नो ला खड़ा करके अभी हमन जाबो मूवी देखे बर। तो हमन पहुंच चुके हैं अभी लोअर ग्राउंड फ्लोर, ग्राउंड हो गए नीचे ग्राउंड। प्रयाग क्वीन है, प्रयाग क्वीन 5% लाइक your reel कहाथे। चलो छावा देखबो कथे संगवारी हो, मन में देख रहे हो तब वही चीज पिक्चर देखा। आया है, जल्दी चल। चलो ले मार। किस्मत में छावा लिखे हे गाइस, त का कर सकथन हमन? मैं देख ले बुलक सकथो गाइस। अरे, ज्यादा मत उठा। चलो, सिम सिम खुल जाओ, जल्दी खुल जाओ। नहीं रुकत हे ना। ये चलो। संगवारी, हमन चढ़ते साथ ना, एक्सीलेटर में चढ़ते ही ना मोर संगवारी ला करंट मारिस। का आप मन ला भी गर्मी के दिन में इसने कुछ कुछ चीज जैसे कुर्सी ला, कपड़ा ला छुए से करंट मारथे? कमेंट में बताहू। काबर कि होथे गर्मी में ना, ओवर हीटिंग की वजह से ना कभू कभू ऐसे वाइब्रेशन होथे, तो करंट टाइप के लगथे। चलो, ऐसे कर। छावा, लइका 10। चलो। हे, इसने बहनी, अपने बहनी करवा के हमको धरा दे बेचारी। जबकि मोला लीगली एकर वीडियो बनाना चाहिए, तब मैं एला धरा दे रहे हूँ। तो फटाक से पैसा पटा के, टिकट कटा के हमन पहुँच गेन थिएटर। अउ इहाँ आए के बाद पता चलिस कि अभी भी थोकिन बेरा बाचे हावे मूवी चालू होए बर। त का करें, लड़की मन के सबसे पसंदीदा काम करें, फोटो खिंचाएं संगवारी हो। पैसा वसूल भी तो होना चाहिए, है ना? आ जाओ गाइस। आ जा, फोटो खिंचा ले, आ जा। कल के टूरी मन के दर्पण देखिस नहीं कि वीडियो चालू। फोटो चालू। तहूँ खिंचा के आ गेस नहीं। हाँ। कि मूवी देखे बर आए हो। के इंतकाल की खुशियां मनाओ। संगवारी, मैं पानी लाए बर गे हों, ते मन मोला छोड़ के चल दे रिहिस, एती मूवी चालू हो गई। तो चलो, मोला खोजथन कहाँ हे, मोला दिखत नहीं, अतका अंधियार रथे थिएटर में। अबे कहाँ हो? आज संगवारी हो, मोर संगवारी मन दिखथे नहीं। ए मन पिक्चर देखे ला कि मोबाइल देखे ला हे? गैर मुसलमानों से वसूल। अभी, अभी। तो संगवारी, मूवी चालू हो गई रहिस हे, जबरदस्त एक्शन जैक्शन रहिस हे मूवी ह, जब महाराज संभाजी महाराज के ऊपर बने हे, जो कि छावा, अउ छावा के मतलब होथे शेर के बच्चा, शेर के छोटे बच्चा ला छावा कहे जाथे, इसे बताए गे हे मूवी में। तो जाओ देखो, बहुत अच्छा लगिस मोला तो मूवी हा। आप मन भी देखो, कैसे लगिस कमेंट में बताओ। फिर हमन चल देन घर। तो आज के वीडियो ला बस इतके दूर रखथन, मिलथन नया वीडियो में, तब तक के लिए टाटा संगवारी हो।